बिहार में जब से नीतीश कुमार और उपेंद्र कुशवाहा के लड़ाई भइल बा तब से बिहार पर हर आदमी के नजर लागल बा। जैसे ही नीतीश कुमार हाथ झटकले वैसे ही चिराग पासवान के मिलल साथ अब बिहार में हुई कुछ बहुत बड़का खेला। नमस्कार, रउआ देखत तानी बिहारी न्यूज भोजपुरी। हम संजीव। आई खबर के विस्तार से जानल जाओ। बिहार में जब से चिराग पासवान नीतीश कुमार के बीच के लड़ाई उजागर भइल बा तब से बिहार के सियासी माहौल में हर केहू के नजर एक टक लागल बावे। आखिर बिहार में ही हो का रहल बा। बिहार में जब मुख्यमंत्री और अध्यक्ष के बीच में जब पटत नहीं खे तो आखिर बिहार के विकास कैसे होई, इस सबसे बड़का सवाल सामने निकल के आ रहल बा। यही बीच उपेंद्र कुशवाहा जब से प्रेस कॉन्फ्रेंस क के नीतीश कुमार के पोल खोलने बड़े तब से लेके नीतीश कुमार उनका पर काफ़ी ज़्यादा नाराज निकल बड़े। नीतीश कुमार बार बार कहता रहे कि उनका जब मन करे वो पार्टी छोड़ के जा सकता रहे, ना उनका हम बुलावे गए रहनी हो और ना उनका हम रोके जाए। अब सवाल सामने निकल के आ रहा बा कि आखिर उपेंद्र कुशवाहा अगर जदवी छोड़ता रहे आखिर वो कौना ओरी में जाइए, कौना पार्टी में जाइए, केकरा से संपर्क करिए या केकरा से गठबंधन करिए। ये सबसे बड़का सवाल बा कि आखिर उपेंद्र कुशवाहा जाइए तो कहाँ जाइए। यही बीच चिराग पासवान के बड़का साथ मिलल बा। उनका चिराग पासवान के कहे के बावे कि उनका खातिर हम पड़ल बानी। अब सवाल ही उठता कि आखिर चिराग पासवान उपेंद्र कुशवाहा के कैसे साथ दी हैं। ये सबसे बड़का सवाल बावे कि आखिर चिराग पासवान अपना साथे रखी हैं तो आखिर उपेंद्र कुशवाहा एनडीए के साथ गठबंधन करी हैं, आखिर चिराग पासवान के साथ गठबंधन में रही हैं। खबर बन के कैसन लागल, आगे खबर खातिर हमारा चैनल बना रही लोग। तब तक खातिर धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी।